अरे दीने तो हर मिल्या आडे मारगिया। पूजण दीनो घोड़लो, दूध पीवण ने गाय। तो संतां सुणिए सजना, आचार्य जी, एक समय बाबा रामदेव जी महाराज मसूरियो गोसाई जी रो धाम है बालक नाथ जी रो, बठे दर्शन कर और पाछा रुणीचे जावता तो ओसिया कने टापू वाणिया खिंडा खोर गांव है, जो हरजी भाटी रो गांव है। हरजी भाटी बठे बकरियां चरावता और बाबा रामदेव जी घोड़े चढ़ियोड़ा निकले, बकरियां ने देखी और हरजी भाटी कह्यो रे, बाबा रामदेव जी कह्यो, भाई बकरियां रो थोड़ो दूध आवे तो पावा, कने भूख घणी लागी। हरजी भाटी कह्यो, बाबा, ए तो बकरियां कंवारी है और कंवारी बकरियां रो दूध, हमें बोलबो करो, चा पीबो करो, पण हमें जवाब देबो करो। कंवारी बकरियां रो दूध अर्जुन जी, हाँ, आवे कोनी, तो काई करां? बाबो के भाई देख, आकड़ा रो पत्ता रो पूरो बणा, नीचे मेल, भरी जाई दूध। हाँ। और ज्यों ही हरजी भाटी आकड़ा रो पत्ता रो, क्यों पहला बर्तन हा कोनी माटी रे जा, आकड़ा रो पत्ता रो पूरो बणा नीचे मेलियो और वो दूध भरीज गयो। विचार करियो, कंवारी बकरी रो दूध आवे, इनो मतलब वो आदमी चमत्कारी है। के बाबा, खिंडा खोर तलाव खाली है? के पाल कर देख धणी, टीपरी हो जो भरियोड़ो है। हाँ, खाली विचार करियो, बिना बरसात तलाव भर दियो, ओ धणी अपने मरण नी दे। आ बात है सन 1790 री बात है, आज 200 साल, 220 साल पहला री बात है। तो हरजी भाटी के बाबा थारी अगर हेवा पूजा झालों तो हेलोणी काई? बात बताओ। बाबो के भाई कपड़े रो घोड़लो ले ले, धूप करियो जा और भजन करियो जा। तो हमें भजन गावणा हारू करिया आचार्य जी। हाँ। तो हमें हूँ देखो ठेठ थळी रो जैसलमेर पट्टी रो। हाँ। भजन गावतो गावतो ठेठ अठे आयो। ठेठ पहुंच गया भजन। ज्यों हरजी भाटी भजन गावता गावता जोधपुर फतेह सागर में जमो जगावणे आया। तो पहला री टाइम हरजी भाटी, हमें तो गावणिया बुक हो जावे 50,000, 20,000, 30,000 में। हाँ। पहला बुक को होता। खाली आंखां आगे आवता। आंखां आगे आवता और पाट माथे रुपया राखता, जैसे 2 रुपया, 5 रुपया जड़ा भी। पाट माथे भाग खुलता भी। हाँ। और आज भी कायदो है, अगर भी पांच जगह खाली हाथ नहीं जाणो। हाँ। कठे कठे? के सत्संग में जाओ तो, जागरण में जाओ तो पाट माथे, बाजा माथे जड़ भी आप निशान राखो। धन्यवाद। और बहन बेटी जाओ तो खाली हाथ नहीं जाणो। बिल्कुल सही है। गौशाला जाओ तो खाली हाथ नहीं जावणो। गुरुजी रे जाओ तो खाली हाथ नहीं जावणो। नहीं जावणो। और एक हॉस्पिटल जाओ नी, मरीज ने मिलण वास्ते, उठे खाली हाथ नहीं जाणो। बाकी ब्याह में तो थे लिफाफो देन आओ, उण लिफाफा वाला ने, ब्याह वाला ने लिफाफा री जरूरत को रहे, लेकिन मरीज री छे अब चा पीन आओ, लेकिन उन्हें 2 रुपया घाटे में जावे। आ हकीकत री बात है। कई जगह है। हाँ, तो हाँ। हरजी भाटी भजन गावणा हरू करिया। हाँ। तो हजारी जी उठे रुपया आवण लागा पछे, पूछो ही मती। वाह, वाह। पहला चांदी वाला रुपया चलता, आजेशाही, चकेशाही, विजयशाही। हाँ। चांदी वाला रुपया आया, तो एक हजारी हाकम नाम रा, हजारी जी हाकम हा। आज वाह। हजारी जी हाकम बिन टाइम विजय सिंह जी रो राज हो, जो आज रा राजा गजेश सिंह जी रे पड़दादा हा। बिल्कुल। उमेश सिंह जी रा पिताजी। बस, हाँ। और विजय सिंह जी रो राज हो, तो राजा जी ने कह्यो, बाप जी, एक एड़ो आयो आदमी जो बीणो लियोड़ो और खाली बाबो बाबो करे। हाँ। दुनिया उलड़ी है तो रुपया देवणा हरू करिया है। कर दिया है, ठीकरो मोटो आयो है। हाँ, 720 रुपया आया। कितना? 730 आया है। और 720 रुपया आया। हाँ। और बुकिंग हो, जैसे हमें आज तीन जागरण में दे दिया, तीन जागरण है। जो अर्जुन जी के काले मारे ने फलाण जी के मारे ने, यूं करते महीने भर री बुकिंग होगी है। हजारी हाकम के बाप जी, ओ एक जागरण में पोकड़ी वाला कट्टा तीन भरिया है रुपयों। हाँ। अने ओ महीनो एक जोधपुर रहेगो तो जोधपुर ने तो गणकरन साफ कर दे, पे आगे ले जी। तो राजा थोड़ा कानों रा काचा होया करे। हाँ। राजा कामदारां ने भेज्या के जाओ, उण जादूगर ने पकड़ लियाओ। हाँ, लियो। और हरजी भाटी ने जेल में दे दिया, जो सिटी पुलिस में जेल है आज भी, किले नीचे उतरते ही उण जगह आज री तारीख में सदर थाणो लागोड़ो है। बस हाँ। बठे आज हरजी भाटी हाथों बाबे रो वो थान थापेड़ो है। धन्यवाद। तो जेल में दे दिया। हाँ। और कपड़े रे घोड़े रे आगे 9 मण घा नोख दियो। हाँ। अन के अगर थारो बाबो है तो घोड़ो घा खावेला। हाँ। और बाका भी खावेला, और नहीं तो थू दुनिया ने ठगे, सुबह थने फांसी सजा है। अब हरजी भाटी जेल में बैठा बैठा अर्जुन जी विचार करे रे बाबा। हाँ। हमज पड़े पछे अगरबत्ती थारी झाली। अरे, हमें तो अब की पड़ी है। हमज पड़ी पछे एवाड़ो झाल्यो, अन एवाड़ो छोड़ धूपियो थारो झाल्यो। थारो झाल्यो है। हमें दूजा कोई देवता ही जाणो नहीं। हाँ। अन किने कहूं तो अडीक भूंडी वे। हजारी जी, थाने अर्जुन जी कह दियो कि थे घंटे भर हूं आवजो। सही है। अन अगर अर्जुन जी रे अंताळ वे थे आओ तो घंटे हूं, पण वो घंटो थाने 5 घंटा जेड़ो लागे है। अब जेल में बैठा बैठा हरजी भाटी कहवे बाबा, हाँ। कांई कहवे? अरे जियो रे पीर जी, अरे परबीन पांख पंखेरू कियां उड़सी। अरे जल बिना मछलियों रा कोई रे हवाल। ए परबीन पांख पंखेरू कियां उड़सी। अरे जल बिना मछलियों रा कोई रे हवाल। अरे आलस मोड़ ने उठो अजमाल रा। ए दया करने धणियों में। श्याम की जय हो। भक्त शिरोमणि डालीबाई महाराज की जय हो। हरजी भाटी की जय हो। नखत बना की जय हो। अब केवण लागा अर्जुन जी, हाँ। हरजी भाटी, हजारी जी जेल में बैठा है। हाँ। और केवे बापजी, पर बिन पोंख पंखेरू कियां उड़सी, हाँ। जल बिन मछलियों रा कांई हवाल। हवाल होई। ए बापजी, पक्षियों रो हारो कांई वे? पोंख होया करे। बे कट जावे जणो बांरो कांई हाल वे है? कोई दिन कोनी। उण वेड़ा हाल म्हारे जेल में वे है। पर बिन पांख पंखेरू कियां उड़सी, जल बिन मछलियों रा कांई हवाल। होसी। मछली ने जल ऊं बाहर काढ़ देण कीकर तड़पा तोड़े है। बी प्रकार मैं जेल में तड़पा। आप थकों औरों ने किने ध्यावों, किणरी पोळियों करों पुकार। बापजी, कोई दूजा देवता ही मैं जाणूं कोनी। हैं? हाँ, थारे सिवाय किने धूकियो दूजो झालियो कोनी। अरे आळस मोड़ उठो अजमाल रा, दया करणे धणी हमें भाळ। अरे हायल हुणो रुणीचा रा राजा, भगतों रो भेरू सदाई धणी रामो पीर। पीर है। अब भळे अडीक आया नहीं। हाँ। जणो भळे केवे, ए बापजी, हियाळिया चाल सिंहों वाली चाले। चाले। और सिंह पलटियो ने कर दो हियाळ बापजी, ए थोरो हमें तो हियाळिया ही है। हाँ। पण ए शेर बणना चावे, इने शेर मत बणन दो। हियाळिया ही राखणा है। राजा विजय सिंह परचो मोंगे, नहीं है परचो पंडितों रे हाथ। हाथ। ए बापजी, अगर हेवा पूजा करण वाला परचा देवणा हरू कर दे तो पछे थाने कुण? नहीं। आया कोनी। भळे के बापजी, 9 मण घास घोड़े रे आगे राळियो, धोन थूंबड़ो दियो चढ़ाए। चढ़ाए। 9 मण एक तो घोड़ियो है और ढिगलो कर दियो 9 मण घा रो। हाँ। और पाखड़ा चिणा न भळे अलग। बे एक्स्ट्रा बढ़िया है। एक्स्ट्रा उकळे है। हाँ। आया कोनी हजारी जी, रात री 12:30 बज गई। कितनी? 12:30। 12:30। और भळे हरजी भाटी कह्यो, बापजी, दड़ा दूमड़ा बाग बगीचा कठे विलुंबिया म्हारा राजकुमार। हाँ। हे भक्त, कठी अर्जुन जी जड़ा भगतों रे घरे गी परा, कठी बगीचों में टहलण ढूका, कठी धोरे में घोड़े रे पग कळीज गा, होयो कांई। हाँ। आया कोनी। आया कोनी, रस्तो भूल गया बाबा। 12:30 बजे रात री टेम पुकार सुणी बाबा रामदेव जी महाराज और रुणीचे ऊं रवाना होया। हाँ। तो ओसियों आगे गांव है पड़ासलो। पड़ासलो। बठे, हाँ, बठे गाळे रा धणी भोमिया जी महाराज रो स्थान है। बोलो भोमिया जी महाराज की जय। गाळे रा धणी तो मोरी झाल दी घोड़े री, खड़ा हो गया धके। हाँ। तो क्योंकि घोड़ा होया, ऊंट होया, उन्हें प्राकृतिक चीज दिखिया करे। हाँ। बा दिखी, घोड़ो रोक गयो, घोड़ो धके पग नहीं दे रे। बाबू कहे, भाई कुण है घोड़ो पग झालण आलो? हाँ। घोड़े री मोरी चोंच झालण आलो है कुण? हाँ, आगे आदमी दीसे कोनी, मोरी झाली किण है? आगे हो भाई। हाँ। उण टेम भोमिया जी महाराज प्रकट हुए और केवे, बाबा, मैं इण दुनिया रे कारण सर कलम कर दियो, इण धरती रे कारण मैं जूंज न अठे भोमियो होयो, लेकिन आ दुनिया मतलबी लोग मने अगरबत्ती करे कोनी। धूपियो ही करे नहीं। हाँ। अरे बाबा, अगर थारी मेहरबानी हो जाई तो मने ही कोई टाइम माथे नारियल धूपियो करही। करही। उण टाइम बाबा हरजी भाटी ने भोमिया जी महाराज ने केवे कि हे भोमिया, आज हूँ वचन दूं कि म्हारो जमो होई, म्हारो जमो जागण होई, अधरातियो नारियल थाने चढ़ी। चढ़ी। थारो जागण जमो होई, तो अधरातियो नारियल मने चढ़ी, जणे जो जमो पूरण। जय हो बाबे री। भाई। तो बाबा रामदेव जी ने भोमिया जी कहे थे, आधी रात रा जाओ ही तो। हाँ। के म्हारो भगत हरजी भाटी जोधपुर जेल में है, बिने छोड़ावणो है। भोमिया जी के हम थे जाओ पर पाछा। ओ काम हूँ करूँ। थे म्हारा आज गुरु बणिया हो। हाँ। ओ काम पहलो चेले ने करण दो। ओ मने करण दो थे। तो राइट 1 बजियो जोधपुर किले रे मांयने कांई लीला हुई है, केवे? बस। अरे जीव रे पीर जी, अरे घोड़े ही टकरी रे गढ़ मांय। अरे गढ़ ने तारो रे दियो रे धुजाया। अरे राजा विजय सिंह पाये लगा। हरजी बाजी। हाँ। जेड़े बैठा और अठीने भोमिया जी महाराज रो हजारी जी घोड़ो दिखे नहीं। हाँ। और ना घोड़ो दिखे नहीं, लेकिन घोड़े री खिणखणाट हुणीजे। हाँ। और घोड़े रा पग बाजे पड़कड़ा, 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 किले रे मायने। और घोड़े रे पग रे ने खिणखणाट हाथे किलो धूजे, जाणे के नेपाल में भूकंप आयो ज्यूं। बाबा। हरजी भाटी जी किले ने धूजते ने देख। हाँ। और विजय सिंह जी मन में विचार करियो रे, मैं जाऊं तो जाऊं ने मारो पूरो राशन कार्ड काट देही। जेड़े ने वो कपड़े रे घोड़े रे धके देख गयो हजारी जी, वो 9 मण घा, 9 मिनट लागे तण कोई कुतरा वाले मशीन में डोका दे। बस आवा। हपीड़ उजड़ गयो बरो। हरजी भाटी कहे, किकर राजा? हाँ। कहता नी बाबो कोनी। के खमा बाप जी, थोरो बाबो है। और मोने जीवन दो दो, मैं गलती कर दी, भूल कर दी। हाँ। और ए आज राजपाट थारा। हाँ। और मने दाल रोटी दिया दईजो और मैं थारे शरणों रा रखिया। रखिया, हाँ। हरजी भाटी के गहली बात करो राजा। एक पाट माथे 720 रुपया आया। जके रे मो थे जेल कहीं पहुंचा दियो। जके रे मने थे जेल मेल दियो न देखी। राजपाट दे जणो मने तो रातों रात मरणो पड़ी। ओ मारे। आ माया मारे नी चाहिए। तो बाहर में को जिले नी। जिले कोनी। अन वो तो धूप दान करने वालो आदमी ने राजपाट करनो ही कहीं। हाँ, मैं तो ठीक करो। उन टेम विजय सिंह जी, नहीं करा बापेरा। उन टेम विजय सिंह जी कहो, हरजी जी, कुछ मारे उपहार भेंट रूपी आप जीवन दान दियो मने, इण वास्ते आप कुछ न कुछ भेंट लेवो। उन टेम भेंट काई दीनी? हाँ। ओशियर अर्जुन जी ठाए, ओशियर कने गांव में पिंड जी री ढोणी। हाँ, गियोड़ा सा। गियोड़ा हूँ। आ हरजी भाटी ने विजय सिंह जी तांबा पत्र दीनी। दे दियो। हरजी भाटी थारी ढोणी थरपलो मो रखियो री करजो साय। साय। हरि चरणों में भाटी हरजी बोले, बंधन छोड़ाए हरि 14वें साल। बिन टेम हरजी भाटी 14 साल री उम्र में। हाँ। हाँ। और अब बंधन छोड़ाया और आप पिंड री ढोणी जो आज भी देख लो, दसमू जोत और बीजू जोत बाबे री आवे, दसम रो मेलो भरीजे। हाँ, पंडित जी री ढोणी। पंडित जी री ढोणी। पहला कहता पंडित, नाम है पंडित जी री ढोणी, लेकिन हमें पिंड जी री ढोणी, पिंड जी री ढोणी, अब जड़ी भाषा वे जड़ो। हाँ, भाषा बेड़ी, छोटी भाषा होगी। पण बाबा रामदेव जी क्यों अवतार को होया नहीं? हाँ। क्यों होया? अवतार क्यों होया? हाँ। क्योंकि देखो, जिने घरे भगवान अवतार कर ले नी, तो भगवान उनी भगत री पूरी परीक्षा लिया करे। पहला। ताऊंला, तपाऊंला, नकलियों पड़ाऊंला घाल। अरे उण सूं तू नहीं डिगमगे तो पछे कर दूं न्याल। न्याल। अजमाल जी, अजमाल जी रे बड़ा भाईया बारे केवे, ए लाछा और सुगना बेटियां ही, अजमाल जी रे औलाद कोई। और अजमाल जी 11 बार द्वारका गया। लेकिन बे मिलिया नहीं। हरजी भाटी हाल लिखी है में। हरजी री मरजी भई, और मिलिया रामा पीर। जो शरणे जावसी वारी तुरत हरसी पीर। अरे 12-12 बरस अजमल रह्यो एकण धारी रे। 12-12 बरस अजमल रह्यो एकण धारी रे। 13वें बरस मिलिया रे गिरधारी रे। 13वें बरस मिलिया रे गिरधारी रे। अरे होंबळो नी हरड़ा, ए रामदेव मारी हो, होंबळो नी अरज, गोविंद गिरधारी हो, रावळी सेवा मने लागे अति प्यारी हो, आपरी सेवा मने लागे अति प्यारी हो। आचार्य जी, हरजी भाटी रामदेव जी री पूरी जीवनी लिखी। कीकर अवतार हुयो, बा पूरी बात इण एक हायल में लिखी। केवे, ए गढ़ रे रुणिता बाबा आया अवतारी वो, गढ़ रे रुणिता वो आया अवतारी वो, कुंवरों रो बिड़द बधायो वो हदभारी वो, ए कुंवरों रो बिड़द बधायो हदभारी वो। अरे गुरु बाली नाथ रा दस्तखत भारी हो, ए गुरु बाली नाथ रा दस्तखत भारी हो, मारियो भैरूड़ा ने करी किलकारी हो, ए मारियो भैरूड़ा ने करी किलकारी हो। अरे चौपड़ रमता बाबा, भुजा पसारी हो, चौपड़ रमता बाबो, भुजा पसारी हो, डूबतोड़ी नाव कोई तारी तारी हो, डूबतोड़ी नाव बोणियारी तारी हो। अरे गढ़ रे गोकुल में कान्हा गायों चराई हो, गढ़ रे गोकुल में कान्हा गायों चराई हो, मुरली टेर सुणाई हद भारी हो। हरि रे चरणों में बाजे हरजी बोले ओ, हरि रे चरणों में बाजे हरजी बोले ओ, धोळती ध्वजा वाळो बाबो अवतारी ओ, धोळती ध्वजा वाळो बाबो अवतारी ओ। राम सा पीर। जितने भी विराजमान हैं, सबसे निवेदन करता हूं मैं हाथ जोड़ के कि बाबे रे जमे रे मांयने जड़ तक जाणो तो पूरी जागण में नहीं है, फिर भी अधरात री जोत वे जड़ तक नहीं जाणो। हाँ, घरे नहीं जावणा। हाँ। अधरात री जोत रा दर्शन कर जावणा भाई। जाणो तो पूरी जागण में नहीं चाहिए, लेकिन अगर कोई विशेष तौर कोई जाणो चाहे तो अधरात री जोत रे बाद। बस, हाँ। तो केवे अर्जुन जी के 12-12 बरस अजमल रह्यो एकण धारी। धारी। 13वें बरस मिलिया गिरधारी। गिरधारी, आखिरी मिलिया रे मिलिया। रामदेव जी रो जन्म कठे होयो? आचार्य जी, कठे होयो? रामदेव जी जन्म तो बठी होयो होला। होयो तो है, मने ठा है। होयो कठे? रामदेव जी रो जन्म बाड़मेर जिलो ऊंडू काश्मीर गांव है, शिव तहसील रे मायने, बठे होयो बीज ने शनिवार शाम रा 7 बजे। सन 1461 की साल द्वारकापुरी से आयो दवाल, भूमि तणो उतारियो भार, अजमल घर लीनो अवतार। ले भाई आंसू है, बातों ग्रहण कर ले आज। केवे गढ़ रुणीचे सूं। हाँ। बठूं दड़िया रमता, दड़िया रमता गढ़ रुणीचे आया अवतारी। आया। और कुंवरों रो बिरद बधायो हद भारी। भारी। गुरु बालीनाथ का दस्तखत भारी और मारियो भैरूड़े ने कली किलकारी। किलकारी। अवतार अर्जुन जी दो जड़ा हुवे। एक तो निमित्त अवतार, एक नृत्य अवतार। निमित्त जैसे रामदेव जी रो होयो भैरू राक्षस निमित्त, राम जी रो होयो रावण निमित्त, भगवान कृष्ण रो कंस निमित्त। और नृत्य अवतार जैसे खेताराम जी महाराज है, डालीबाई है, हरजी भाटी है, नृत्य मतलब संत आपणे जैड़ा जैड़ा भगत और भी बणा सके। बस, हाँ। तो बाबा अठीने देखो रामदेव जी री महात्मा लोग कहे, अजमाल जी, जेठ आषाढ़ रो महीनो हो अर्जुन जी, ते मिलाऊ मेह भरियो। ते मिलाऊ कहने के हजारी जी थे थाने। ते मिलाऊ 20 आंगळ, 25 आंगळ। ते मिलाऊ मतलब तीसरो हेज जमीन में बैठो हुवे और वा जमीन और पाणी और हेज बह जावे नी, उणने कहवे ते मिलाऊ। और बेला रा पायोड़ा मोती नीपजे है। हुकम। यूं नहीं, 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 वा बात ही नहीं, बा हरजी भाटी री बात बताई हाथरस वाली। बाबा रामदेव जी जन्म 1400 हुयो। हरजी भाटी 300 साल पछे होया रामदेव जी। आ बात संशय, हाँ। हाँ, सही है, वो सत्संग में सुधार हुवे। बिल्कुल, ए यो ने के होण वाला। सतर्क होए देखो, नी मैं गए राखो, नी मैं हमजड़ी जगह जागण गया उठीने, बाड़मेर जिले रे मैं जागण गया। मैं के काकू जय बोलो करी, के महाराज थाने तो पया दे, मोने थोड़ी दे। हाँ, सही। जकी बात है, सतर्कता इयां ने केवे। हाँ, बिल्कुल राइट बात है। रामदेव जी रो जन्म 1461 साल होयो, लेकिन 300 साल बाद हरजी भाटी होया। ये है, आटे पहरने वाली बरसात ज्यादा देखणी है। हाँ, जणे केवे, ते मिलाऊ मेह होयोड़ो, बेला रा पायोड़ा मोती नीपजे सा। है। तो पहला तो था ऊंटों ने बळदों हळ करता। हाँ। और आपरा बीज ले लेवा ने रवाना होया। हाँ। तो गांव रा कुण ठाकर हा? हाँ। अजमाल जी महाराज। वाह। अजमाल जी महाराज हामी आया। हाँ। तो किसानां ने। धणी रे ऊपर कोई धणी कोनी। अब ठाकर साहब हामी आया ना, कोई पाछा फिर गया, कोई बीज लेन जावता नी। हाँ। कोई के हूँ जूणियो भूल गयो, कोई के डोलड़ी भूल गयो, कोई के मूंग मिलाणा भूल गयो, कोई के मतीरा रा बीज भूल गयो, कोई के काचरा रा बीज भूल गयो। यूं करन पाछा रवाना हुवे। हाँ। उण टेम हरजी भाटी बाबा अजमाल जी उन्हें पूछे और केवे, अरे गहरी गहरी बिरखा माया, थे पाछा कियां जावो। अरे गहरी गहरी बिरखा, ए, पाछा कियां जावो रे। अरे हाची हाची बात बताओ जियो, हाची हाची बात बताओ जियो। खमा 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 रे कंवरी अजमा, रुणिचे रा राजा केवे सांभळो जियो। खमा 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 रे कंवरी अजमा। जय हो। और अजमाल जी केवण लागा, हजारी जी, अरे भाइयों, बेला रा पायोड़ा मोती नीपजे और दइयों पाछा जाओ, काई बात है? बात तो बताओ। तो वो हजारी जी गांव रा धणी ठाकुर साहब, तो पहला रे टेम राजा महाराजा गांव रा ठाकुर हमें बोलण री हिम्मत हरेक री होती कोनी। एक दिन मारे फूकजी आले जो अर्जुन जी काकोसा आले जो के बाप दाता, थे रियो नी बळकाओ तो हूँ हाची बात कहूँ। के काई नहीं। के है के पाछा गया है नी, ए कीं नी भूलिया। हाँ। इयों री हिम्मत को पड़े नी, बाकी भूलिया नी कोनी, हाची कही के कोनी आऊं। यूं हाची कोई। तो ये हाची काई बात के मुंह क्यों था? ते तो अजमाल जी बांझिया कही। नहीं। हाँ। हाँ। थे मारो तो गम नहीं, नहीं मारो तो बलियारी। बलियारी थारी। पण थे ओ बांझिया। ईरे वास्ते पाछा जावे है। थारे टाबर कोनी। और बांझिये रे के हुगन वेड़ाई होवे है। धन धूड़ में नोखणो बिरतो कोनी। इण वास्ते पाछा जावा हाँ। अजमाल जी देख एकदम वो मुंडो उतर गयो अजमाल जी को। हाँ। अरे, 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 अरे। जिण गांव रे ऊपर मैं गुमान करूं कि मैं इण गांव रो ठाकर हूँ, राजा हूँ। अन कोई गांव रा लोग मारे सुबह सोणी मुंडो देखणो पसंद आवे कोनी। और अजमाल जी महल में आवे। हाँ। किशोर जी, जाओ। हाँ, बैठ, बैठ। केवे? हाँ। उण टेम मैणादे केवे। केवे मैणादे, सुणो पति परमेश्वर। अरे सुरत किया कुमराई दियो, सुरत किया कुमराई दियो। खमा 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 रे कंवरी, ये रुणिचे रा राजा सांभळो दियो, घणी घणी खमा रे कंवरी अजमाल। बोलो रुणिचे के श्याम की जय हो। अजमाल जी मन में हाँ। सोच करियो के जिण नगरी रे माथे अर्जुन जी, हाँ। के मैं राजा हूँ, हाँ। और वे नगरी रा लोग मारे सुबह सोणी मुंडो देखणो, मुंडो देखणो चावे कोनी। नहीं चावे। इण नगरी में रहवणो ही बिरथा है। महल में पधारिया, राणी पूछ्यो आज यूं उदास किया हो। के हे राणी, हाँ। आ बात है, अपनी नगरी में या तो अपना प्राण त्याग दो। उण टेम मैणादे के भगवान अपने बोलो, बिल्कुल आ दुनिया नहीं हुणे, क्योंकि मतलब री, आ दुनिया मतलब री है सा, मतलब री मनवार नित जिमावे चूरमा, बिना मतलब मनवार राब न पावे राजिया। राजिया। हीरो लागे हवाद, खारो लागे खांड रो। खांड रो। अरे मन मनवार पत राब भली रे राजिया। आ मतलब री दुनिया है। हाँ। अपनो कष्ट कोई नहीं निवार सके, एक भगवान रे अलावा। तीन त्रिलोकी रो नाथ वही है। मैणादे ने अजमाल जी के हूँ 11 बार गोता खान आयो। जा रह्यो हूँ। कितनी बार? 11 बार। मैणादे जी के पतिदेव अगर मारो कहणो करो तो एक बार भले गेड़ो भले दे रहो। क्योंकि भगवान जरूर बहुत परीक्षा ले। ताऊंला, तपाऊंला, नकलियां पड़ाऊं खाल। खाल। उण सूं नहीं निकले तो पछे कर दूं थने न्याल। न्याल। काई का हमसे भगवान हेलो। हम। तो अजमाल जी उठे जावे और भगवान ने आगे विनती करे, हाँ। हे भगवान, केवे अजमल सुणे सांवरा, इतरो मत बण मूंजी। मूंजी। अरे एक टाबरियो म्हाने देवे तो काई घटे थारी पूंजी। पूंजी। हे बाप, हे प्रभु, इने नी हंबड़े तो तने 10-10 दियोड़ा है। हाँ। और एक मांगो तो तू दे दे। हाँ, एक मांगो। पण हमके मैं पूरो घरूं धार विचार में आयो। हाँ। अगर तू दर्शन दे मिली तो ठीक नहीं, मैं इस नदी में कूद ने मर जाऊं। भाई, पाछो खो जाऊं। तो पहला घंटा है, जाजारी जी होटल कोई। हाँ। खाणो पीणो है हाथे ही सामान अर्जुन जी ले जाओ। हाँ। मैणादे जी गुड़िया लाडू घालिया जो ठेठ द्वारका पूज्या जड़े लाडू करड़ा भाटो जोगा। हाँ, वो एक भाटो लेर मूर्ति रे मारी है। पूजा जी देख रे मूर्ति रे पाई ने मूर्ति खांडी होगी तो गांव वाला हारे मने निकाल दे। हाँ। कई मना मन केवा तरह गया। हाँ। ते मूर्ति रो ध्यान नहीं राखो जणो। हाँ, मार मरवा। अन ओ हर साल आवे। क्यों नहीं इने हजारी जी पापो ही काट दो। हाँ। पूछो ठाकरा मूर्ति काई लड़ो? हाँ। के मैं भगवान हूँ बात करूँ। अरे भगवान हूँ साक्षात दर्शन हुए। हाँ। के कटे समुद्र में। हाँ। पंडो बोलियो, सुनो ठाकरा मूर्त से थे काई लड़ो। हाँ। अरे सांवरिया से मिलनो वे तो समुद्रिया में कूद पड़ो। भंवरी पड़े जद है। अजमाल जी के काई ठा तू मारू गाली गाड़ी तो नहीं चावे। के नहीं, नहीं, इनमें पहला किने मिलिया? पंडित जी के पहला इण पीपो जी ने मिलिया। पीपो जी जल में कूद गया, कैसी करी डरताई, नर तन पायो गैल में, तन मन की बाजी लगाई। बचना जी अब तू चेत जा, धिन धिन तेरी कविताई। साची झूठी बात को कर जाणा सुकृत करके, भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे। अब इतरो सुणने अजमल जी समंदरिये में कूद पड़िया। सोने रा तो महल देख्या, हीरा पन्ना खूब जड़िया। आगे मिलियो कंवर कन्हैयो सिर पर पट्टी बांध ने। बांध रे। हमें भगवान मिलिया पट्टी बांधियोड़ा, अजमल जी के, ऐ बीमार बैठा तो मोने केड़ा टाबर देवे है। भगवान के आओ अजमल। अजमल जी के आयोड़ा, पहला बताओ, ये माथा कीकर बांधिया हो? हाँ, उण टाइम अजमल जी ने भगवान के कोई भोले भगत मारे लाडूड़े री मारी। हाँ, भचीड़ लागो उणो। अजमल जी के मैं तो मूर्ति रे भाई, थारे कीकर लागी? भगवान के कहला मूर्ति किणी होती? के थोरी होती। तो चोट तो मने ही जाणी है। हाँ, अजमल जी ने पूछ्यो, आवणो कीकर होयो? तो अजमल जी रे हजारी जी दाढ़ी मूछ को होता नी पहला। नमूचा। के बाप जी दाढ़ी मूछ कोनी, भगवान री नजर पड़ी तो पाव पाव दाढ़ी आ गई। पछे के बाप जी औलाद कोनी, भगवान के जाओ पर मोटो थारा पीरम दे वेला। अजमल जी के मोटो छोटो मैं ही दूं, मोटो पीरम दे होई जण छोटो कुण होई? के छोटो मैं खुद आऊंला। तो के मने काई ठा पड़ेला के थे आवला। तो के सुणो, कीकर? के भादूड़े री बीज चांदणी नयो चांद उगेला, थारे पालणिये में अजमल दो दो टाबर झूलेला, पाणी रो तो दूध बणेला, कूकू पगलिया आंगणे। मटकियां रे मायने पाणी री जगह दूध उजाला। हाँ। जणो हम लीजे अवतार। आयो, हो गयो। इण प्रकार रामदेव जी अवतार वे, तो एक आप परवाणो हुणियो वेला। हाँ। पहला री टेम अर्जुन जी आपण मारवाड़ रे मायने काळ पड़तो तो हिंद जावता तो ठाए। हिंद। सिंध नी, माळवे जावता। माळवे जावता था। हाँ, माळवे जावता मजूरी वास्ते। तो नागौर जिले रा एक कुर्ची धनारी गांव है, थे हुणिया वेला। हाँ, हुणियोड़ा है। कुर्ची धनारी केंद्री, ए अठे ओ खरनाल है, आगे गांव है नी पड़े। हाँ, खरनाल आगे। खींवसर है, खरनाल है पीछे गांव है, आकड़ा ने नी एड़ो। ओ गांव, ये गांव रा चौधरी, हाँ, चार पांच भाई। माळवे जावता, एक आंधो भाई हाथे हमको के मने हाथे ले जाओ। वे कह रे, गेलिया, थने हाथे ले जाओ, पण मैं थारी सेवा करो के मजूरी करो? क्योंकि हजारी आंधो ने तन दो जीमावे, पोंगळो ने तन चार जीमाणा पड़े। हाँ, मारे दो, दो, उठा। हूँ पगों भाई जो कोन मन कोई हेठो ने हेठ जी कर ने तो दियो। हाँ, हाँ। मन के महाराज जीमण ना आणो, मैं तीन जणा आओ। हाँ, हाँ। हेठोणी के पूरे गांव ने थोड़ी दियो, थाने एक ने नेतो दियो। हाँ। मैं के भाई, आंधो ने तो दो जीमा, पोंगळो ने तो तीन जीमाणा पड़ी, दो जणा मने ऊंचा लाई जणा जीमो, नी कई जीमो। हैं? क्योंकि पहला जीमण ही अर्जुन जी कोड घणो हो। हाँ। बूढ़ियों ने 12 कोर केवे नी, 12, 8 कोरी लापी ने 12 कोरो हीरो नी छोड़े मारे जामण जायो। हीरो। कोई महाराज जीमण ने गया अर्जुन जी। हाँ। अर्जुन जी महाराज जीमण ने गया, देखो जीमण पाछा आया ने बींदणी ने how कह्यो के बींदणी, थारे होरो जी गळे तो जीम जाई, देखो वो बैठ को रे जी। हाँ। देखो भाई आप कई होई। हाँ। तो तू मोतो ढाळ दे ने एक तकियो मेल दे। बींदणी के मरो रे मरो, गांव रे मायने 800-900 घर और महाराज रो घर एक, हमने रोज नेता आ जावे, रोज रोज मोतो क्यों ढाली दे? हाँ, रोज ना केड़ो मोतो ढालना। How के बींदणी इतनी ताती बोले तो थारा बाप दादा जीमण ने को जावे नी? हाँ। बींदणी के how जी, मारा बाप दादा जीमण ने जावे, पण वो मोचा में घाल ही नी पुगा, मोतो दूधड़ दिन ले जावे। हाँ, बे तो पहुंचाओ ना आवे। इतना घणा जीमे गए। बे तो और ही तगड़ा है। तो अठीनू आंधे ने हाथे ले लियो के मैं थारे रुखाळी राखूं हेमोन री। हाँ। कि आंधो हिये रो हुगड़ा आदमी है। बहुत चातरक ज्यादा है। चातरक ज्यादा है। हाँ। अब ले लियो सा जोधपुर किशोर बाग। हाँ। जोधपुर आप देखो यो किशोर बाग। किशोर बाग हमने नाम राख्यो। हाँ, पहला अठे धर्मशाला होती। हाँ। धर्मशाला में रात बासो लियो। हाँ। बे हाथी मन में विचार करियो रे, ओ इतनी तंगी आपे तंग हो गया। हाँ। तो माळवो तो धके घणो है। तो कई करा, कई ने अठे छोड़ दो। हाँ। अन आपे धके हालो परा। हालो परा। अब भाई हजारी जी वो आंधे भाई ने उठे छोड़ दियो। अन बे धके रवाना होगा। हाँ। हमें घरे तो तोंटा है कि भाई अठे मिंदर है, अठे ओ मिंदर है पगों नाप्योड़ा रे। ए जगह अर्जुन जी काई ठाव ने काई चीज है। अठीने जावे तो अठी भचीड़ खावे, अठीने जावे तो अठी भचीड़ खावे। जेड़ा कोई अर्जुन जी जेड़ा मिलिया के भाई वो कोई परदेसी आदमी है, अणजाण आदमी है, आंधो नेरो है। नेरो है। अने वो दुखियारो है, रस्तो कोई भूलियोड़ो है। तो इना में काई करो? तो इनो कई नहीं करनो है। अठे अपने मंडोर देवरो है, देवी सिंह जी माली जात रा भाटी नक है, माली जात रा भाटी। बे देवरे ने पूजा करे अने उठे भंडारो चले, रसोड़ो चले, हाँ। तो इने उठे छोड़ दो, तो आप रोटे बाटी मिलबो करी 12 मास ही। तो जेड़ा कोई मारे खींवजी जेड़ा मिलिया, उण छोड़ दियो। अब 4-5 दिन दियो। हाँ। 4-5 दिन बाबो प्रगट होया। बोलो रामसा पीर की। बाबा रामदेव जी प्रगट होया है। हाँ। और कहण लागा, आंधिया। हाँ। कि हाँ, कि तू अजे आंधो? हाँ, अजे तक आंधो ही है काई? आंधो के हूँ तो जन्म हूँ आंधो, अजे पड़े काई? अजे काई हो गयो? अरे जन्म हूँ तो आंधो मने ठा है, पण इण मिंदर में कितो टाइम होयो? हाँ। कि मने 5 दिन होया है। हाँ। अरे बेटा बाप, 5 दिन होया, तू अजे आंधो? हाँ। आंधो के पछे इण मिंदर में की डॉक्टर बैठा तो लेंस बीजा लगावे। हाँ, मारे क्या, क्या? अरे के ना, डॉक्टर हूँ मोटो बैठो है। के काई? हाँ। इणी मिंदर री हेवा करे नी, वो आदमी कियर पांगळों ने पग दे दिया, आंधियों ने आंख दे दी, आंख दे दी, और बांझियों ने पुत्र दे दिया, निर्धनियों ने धन दे दियो। वाह, वाह। के काई बात कर कहो? के थने आंख्यों देनी देखनी कहो, हाँ। संसार देखनो कहो, तो मैं कहूँ तू कर दे। हाँ। काई? के वो सुबह हेवा करने आवे नी, हाँ। उण टेम उणा पग झाल दीजे। हाँ, हाँ। जड़ तक आंख्यां नहीं खोले, जड़ तक अर्जुन जी पग छोड़े मती। पग छोड़ दो। अन वो बातों घणी करेला आडी। हाँ। पण आंखें खोलियो बिना पग छोड़ दिया, तो थू संसार देखेला कोनी। इतो कहे तो बाबो तो रवाना होगा हरदा जी। हाँ। अठीनो सुबह आया। हाँ, पूजा। देवी सिंह जी पूजा करने वास्ते। हाँ। तो आंधो आदमी हीरो उगड़वे ने कानो रो बड़ो चातरक वे। चातरक वे। आज थे रामा सामा कर दिया और 12 महीना हूँ पाछा रामा सामा कर दो थे, थाने हीदो के आओ अर्जुन जी, हाँ। आओ हजारी जी, हीदो कहते, नाम को पूछे। हाँ। हाँ। अब जय देवी सिंह जी आया। हाँ। और हियाळी रे जो कान ऊंचा होया भाई रा। हाँ, हमें कोई आवे। कनूं निकलिया ने भाई रा पग पकड़ लिया। देवी सिंह जी कह रहा, पग छोड़। हाँ। के छोड़ण वास्ते को झालिया। हाँ। तो आंख, तो ओ परमाणु है, अष्ट परमाणु कह्या करे इन्हें भगवान रो। हाँ, हाँ। बाबा रामदेव जी जमे में गाया करे हो। हाँ। ओ मैं आपने सुनाऊं, देवी सिंह जी रे और सूरदास री वार्तालाप है, सुनिएगा बड़े प्रेम हूँ। अरे छोड़ मारो पाव देवळिये जाणो दे। अरे धूपरी बेड़ा टळ जावे रे आंधळा। अरे छोड़ मारो पाव देवळिये जाणो दे। ए, धूपरी बेड़ा टळ जाई रे आंधळा। अरे आंधा रे लूला रे कर मोरा। ब्रह्म ऋषि कहते हैं, ईश्वर भगवान की जय हो। हाँ, एक बार सबसे निवेदन, हाथ जोड़कर जय बोले, क्योंकि जय रूपी हाजरी लागे। गावणियो गान हाजरी लगा दे, बजावणियो बजान हाजरी लगा दे, पण आपरी हाजरी जय बोलणे सूं ही लागेला। बोलो रामसा पीर की जय हो। धन्यवाद। अब कहे ज्यों ही पग पकड़िया, देवी सिंह जी कह रहे, पग छोड़े कनी बेटा रा बाप, क्यों झालिया? इयां कोनी झालिया रे। वो के आंख्यों दे। के आंख्यों दे। हाँ। देवी सिंह जी के हूँ कोई डॉक्टर थोड़ी हूँ जो आंख्यों दूँ। हाँ, आंख्यों दूँ, मारे कोई थैला में घालेड़ी है। वो के मने एक घोड़े वालो आदमी कहन गयो। हाँ। बीजो मैं तो आंधो हूँ, देखूं कोनी, पण उरे कने घोड़ो जरूर हो। हाँ। घोड़े रा मैं पग हुणिया। हाँ। और घोड़े माथे बैठोड़ो आदमी आयो और मने कहन गयो है और मने आंख्यों देणी पड़ी थने तो, जद तक हूँ पग नहीं छोड़ूं। देवी सिंह जी के आंधा लूला कर्मों रा हीणा, ए मत कर जोर जबराई भाई, आंधा होणा, मारे जेड़ा पोंगळा होणा, हाँ। ए कर्मों रा दंड है। हाँ। और किणी बात हावळ होणे री कोई बात नहीं है। डॉक्टर नहीं के हावळ कर, तो हावळ एक ही तरीका हुए कि तू राम जी री भक्ति कर ले। आंधियो के राम जी री भक्ति कितो रा हावळ होया? हाँ। के भला भला रा होगा। हाँ। के कीकर? के हुण मारी बात। हाँ। रविदास जातरा जटिया, रंगता सोम सदाई। सदाई। एक होए धणियों ने धाया तो कुंड में गंगा आई। रविदास जी जातरा जटिया हा, पगरखियों ने बणता हा। हाँ। एक दिन हजारी जी कोई हमारे ताराचंद जी होनी जेड़ा, हाँ। चार पांच होनी परिवार हरिद्वार जाता पैदल। वाह। और अर्जुन जी उण गली में निकलिया। हाँ। और रविदास जी पूछे रे, ईज जाओ रे, हैंग भेळा होन? हाँ। कि मैं तो गंगा जी जाऊँ तीर्थ करने वास्ते। हाँ। तो रविदास जी के तीर्थ करने जाओ तो जाओ, पण मारो काम करो। हाँ। मैं कहे, भाई, रस्ते रो काम है तो कर देवां। हाँ, करो क्यों के काई काम है? कि एक टको देऊं। हाँ। ओ गंगा हाथ मोंडे तो देणो नी, मारे पाछो लावणो है। तो हाथ मोंड दे। हाँ। तो हाथ मोंड दे, आवाज लगा दी ते गंगा मैया ने के थारे भाई, तेरा धर्म भाई रविदास जी टको दियो, हाथ मोंडे तो देऊं। हाँ, देऊं। दे, हाथ मोंडे तो देणो नी, मारे पाछो लावणो है। के जड़े एक जण बोलियो रे, नीला कली काम ही आई रस्ता। काम आए, गंगा तो मोंडती, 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 आपरे काम आई। अपने काम आई। हाँ। अब हजारी जी वे तीर्थ कर करार पाछा रवाना होया। हाँ। किसनासर हूँ हियादेसर तक गया। हाँ। और एक जण कह रही, वो रविदास जी वालो टको दियो ही कोनी। हाँ। दूसरा कह रहे, हैंगों ने क्यों को तखाड़े, तुम एकलो जान दे ना और कनी। हाँ भाई। ओ गंगा रे घाट में जान के रे, गंगा मैया, थारा भाई रविदास जी टको दियो, हाथ मोंडे तो दूं। हाँ। एक आवाज लगाई, दो लगाई, तीजी आवाज में होने रो चूड़ो पहरियो ने हाथ निकाली। हाँ, हाँ। टको दीनो, टको देन रवाना होण लागो, उण टाइम गंगा मैया के ठहर जा भाई। हाँ। आई मारे भाई ने काई ठा पड़ी मैं टको लियो है। हजारी जी होने रो कंगन उतार दियो, मांयने हीरा पन्ना जड़ियोड़ा। वाह। के ओ मारे रविदास जी री घरवाली ने दे दे जो मारी भाभी पेरी। होनी जी रे उठे ही खोट वापर गई। हाँ। नाराज मत होजो। हाँ, बाप रे। होनी जी देख के रे, एड़ा कोड़ा। हाँ। रविदास जी री घरवाली पेरी। हाँ। पोटा थापण वाली। हाँ। ओ कोई रोणो सा ने देवो, रोणो जी ने जो रोणी सा पेरी। हाँ। अने पांच कों रो ठाकर आपो ने देही, बणा देही। आपो ने ठाकर बणाई। हाँ, हाँ। अब कड़ियो घाल दियो चोले रे जेब में। हाँ। भाईसणों ने दूजो कड़ो टको बता दियो। हाँ। रविदास जी गली में निकलिया, रविदास जी ने दूजो टको दे दिया है। और हमें होनी जी 7-8 दिन आडा घाल परा। हाँ। और हजारी जी, होनी जी गया रोणो जी खने। हाँ। और जान के रोणो सा। हाँ। मारा हाड़ो जी रा हाड़ो जी ने हाड़ो जी रा हाड़ो जी ने हाड़ो जी रा होरो जी आया। अने हाँ। एड़ो कड़ो लाया जड़ो मैं तो देखियो घरे पोटा तापे जड़ी लुगाइयों ने रोणी सा महल में बिराजे जको रोणी सा रे हाथ में ओ भी। ओ भी। रोणो जी के धिन घड़ी धिन भाग, बहुत बढ़िया भेंट लाया, इनाम थाने 5-6 दिनों पछे देवां। हाँ। रोणी सा ने पहरा दो। पहराई दे। अब रोणी सा पहर लियो। हाँ। अब रोणी सा निरखे। तो पाक दी तोंटा फतगुड़ी धर्म बहनों कई मिर्ची पुड़ा हाँ, खाऊ बस बैठी। वे दासियों के रोणी सा, हाँ। एक हाथ में पैर में कोई निरखो। हाँ, दोनों हाथों में हो जणी ओपे। दूजोड़ो हाथ तो बोड़ी और टूटियो जो करड़ो पड़ियो है। तो कहे नहीं। तो थारे कीकर करो? तो कहे, होनी जी, हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, होरो जी ने बुलाओ, एड़ा कड़ो बड़ा लाओ। हाँ। होनी जी ने बुलाया, थारो हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी ने बुलाओ, एड़ा कड़ो लाओ। मंगवर हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, हाड़ो जी, होरो जी, हात पीढ़ी खपे तो एड़ा कड़ा नहीं बण सके। हाँ। क्योंकि वो भगवान रे करो। होनी जी के मारो तो गलती होगी, एड़ा कड़ा रविदास दे सके। हाँ। हैं? कियो रविदास? आपणो रविदास कहो। हाँ। रविदास जी ने कह्यो, सुबह एड़ो कड़ो मिल जाणो नहीं चाहिए, नहीं तो सुबह फांसी। अल्ले मार, घरे बैठे यहाँ बताई। रविदास जी के केड़ी करी है माँ, खावे हूर ठोकीजे पाडा। हाँ। करे कोई नहीं भुगते लीला रे बेरा, ऊपर बेला लीला ही बळे। बळे है। और गुनो होनी जी करियो, सजा मने मिले है। और माँ लाज राखे तो आ बेला है। हाँ। तो हजारी जी गंगा प्रगट होन कह्यो होनी रविदास, हाँ। चिंता मत कर, सुबह रोणसा ने रोणीजा ने कहीजे, इण कुंड रे मायने हाथ घाले, हाँ। एक कड़े री जगह सहस घड़ा मिल जाही। अब सुबह रोणीसा ने रोणी जी आया, हाँ। पकड़ के तो होना रे कुंड रे मायने हाथ घालियो, एक कड़े री जगह सहस घड़ा मिल गया। भली रोणीसा चिटुड़ी बूकी तक पे। हाँ, धाप धाप। देवी सिंह जी के आंधिया और कड़े रे मायने एक हीरो तो एक हीरे रे मायने 1000 जणों रा लेंस लाग जावे। हाँ। और थारे तो बेटे रे बाप दो आंखियों है। हाँ। भगवान दीदे, तू माळा फेर। हाँ। ओ के तू आडी बात मत घाल, मने घोड़ाळो केन गयो है। पग थारा को छोड़ूं नी। जड़ तक आंखों नहीं दे, जड़ तक पग नहीं छोड़ूं। छोड़ूं, आंधे री बात रे घोड़े री लात रे बाळदी री गेंडी टाळे, हाँ। तीन तिलोकी रो ही नाथ। हाँ, तो भळे हजारी जी। हाँ। देवी सिंह जी परमाणो दे के देख, एड़े भगत रो काम भगवान सारियो। केड़ो? सारियो हो। कयो जोड़ी दे। ए हे। अरे कबीर दास रे दास जगावो रे। अरे भेजो पण सदाई रे सूरिया। अरे कबीर दास रे दास जगावो रे। अरे भेजो पण सदाई रे सूरिया। एकमक होय घड़ियों में आया। घर बार रे सूरिया। छोड़ मारो हाथ देव धणो। ए, ओ जी। बोलो अजमल करे भगवान की। केवे देवी सिंह जी भळे केवे अर्जन जी। हाँ। के कबीर दास जातरो जलावो, भेजो बणतो सदाई। सदाई। एकमत होय धणियों ने धाया, थारे घरे बाळद आई। कबीरदास जी छोटी उम्र में नाम बड़ो हो गयो है। तो आप इतना जणे बैठा तो ठा ई थे, थोरे कने थी कंदोई री दुकान में, थोरे पाक थी कंदोई री दुकान खोल दी वे नी। हाँ। तो ईर्ष्या होवे कि नहीं होवे? होवे कि नहीं होवे? क्योंकि चा आळी ने चा आळी हावे कोनी। और संत देख्यो रे, वे देख्यो रे, अपणे दाढ़ी रा बाल ठेठ, अंगूठे पकड़, अंगूठे रो फट दो हो। हाँ। और 90 90 100 100 पर होया हो। हाँ। और अपने कोई पूछे कोई नहीं, वो काले वालो छोरो कबीर दास, कबीर दास होयोड़ो है। हाँ। तो काई करो? हाँ। जड़े एक जणो कहे रे, मने कबीर दास रा साइन आवे। हाँ। जड़े अशोक जी के साइन आवे तो कोई कबीरदास जी कोई बसियत तो है कोई तो लो आपे। हाँ। अरे यो नहीं तो कि आपे कबीरदास रे नाम री कुकु पत्री छाप दो। हाँ। कि कबीरदास जीवित भंडारो करे। हाँ। और नीचे साइन कर दो कबीरदास जी रा। हाँ। और कबीरदास जी रे घरे अंदर आखो दोणो है नहीं, ए भूखा रही जणो आपणे बेइज्जती आपे हो जाही। अन ओ बोले जड़ो रे लई। हाँ। अब कुकु पत्रियों छेप मेल दी। हाँ। अब तो ठा है, बुलावो मिले जणो तो जाई। આવી। अन पहला कई कई संत देखे रे, कबीरे रे घरे भंडारो है, देखो, दो दो दिन पहला ही भूखा रह रे, जगह बणा दी पेट में। हाँ। और जीमण जाओ, जेड़े चार पांच संत कोई उठे पूगा। हाँ। अन कबीरदास जी, हजारी जी बेजो बणे घरे। हाँ। और संत जान अर्जुन जी कह्यो, अरे कबीरा, तू इयो बैठो? हाँ। कबीर के पछे डागले माथे चढ़ जाऊं कई? और कठे बैठो? अरे इयो नी तो, अरे बेटा बाप, कठे भटियो, हाँ। कठे टेंट, हाँ। कठे कंदोई। हाँ। कबीरो के भाई मारे कोई माँ बाप ठा है कोनी, औलाद है कोनी। हाँ। खर्चो करूं केनो? हाँ, मारे अठे को रोयो? हाँ। भंडारो। अरे कबीरा, मने कुंकू पत्री मिली है। हाँ। हैं? के कुंकू पत्री मिली है, जीवत भंडार है। के काई बात कर, आ देख। हाँ, मारे कने है परवानो। कबीरदास जी देखे, हाल तो चार पांच ही आया है। हाँ। अन के टूलका टूलका आ गया ने बेटा, भूखा मरता रूम तो एक ही नी छोड़ेला। हाँ। कबीरदास जी आव देख को ताव, पोटकी ले कपड़ा री पाखती कोई भाकर ही तो गुफा में जान बैठ गयो। अठीनू भगवान विचार करियो रे, भगत री इज्जत जाए तो आपणी जाए पहला। पहला जाए। हाँ। तो हजारी जी भगवान काई करियो? हाँ। सेन कबीरदास जी रूप बणा, हाँ। और 16 गाडा अर्जुन जी बाळद लायो है। 36 प्रकार री मिठाइयां बणा लिए यार। मिठाई तो हमने ठा ई है केड़ी वे। हाँ, वो तो मने ठा ई है। हाँ, बर्फी, जीबान पाड़े राखजो। हाँ, बर्फी, कड़ा, चमचम, गुलाब जामुन, रसगुल्ला। वाह, वाह। 36 प्रकार री मिठाइयां और होने री थाल, 1.25 किलो होने री थाली में जीमावे। हाँ। सरको आइटम एक ही नहीं। नहीं, यो सवाल ही कोनी। खुरमाणी आडे कठे फैले। और मीठी जीमे। हाँ। और कई संत जीमता जीमता के कबीरा थाली मोजो। हाँ। भगवान रूप कबीरदास जी के घरे ले जाता मोजो। हाँ। अब तो ठा है का तो हकरो जीमायोड़ो या हकरो पायोड़ो कदी भूले कोनी। भूले कोनी। या तो हकरो बंदोली कढायोड़ो, हाँ। या हकरो जीमायोड़ो। हाँ। अब कबीरदास जी भगवान जीमावे ने होने री थाली और 36 प्रकार रो भोजन जीमावे। हाँ। चलो बाबा क्यों नी करे? हाँ। संतड़ा कह रे, वाह रे कबीरा काई भंडारो करियो, वाह रे कबीरा काई भंडारो करियो। वाह, वाह। कबीरदास जी भाकर मांय बैठा बैठा कहे, हैं बेटा भूखा मरता करे। हाँ, जाण करता करे भाई, बारे आवे तो कबीर, हाँ। तो जीमावे कुण? हाँ। क्योंकि मैं तो अठे बैठो हूँ। हाँ। मैं तो अठे बैठो हूँ, जीमावे कुण? हाँ, तीन त्रिलोकी रो नाथ जीमावे है। पण एक आवाज हुए, दो हुए, तीन हुए, चार हुए, पांच हुए, 10 आवाज होण लागी। हाँ। कबीरदास जी के एक झूठ बोले, दो बोले, पण हैंग तो झूठ बोले कोनी। बारे हालो, जो तो करो, काई लीला है। कबीरदास जी मुंडो ढक परो बारे गया, भगवान कह रे कबीरा, थाली एक ही बची है। थाली एक ही बची है, थू जीम ले नी भूखो रह जावेला थू। सारी है। देवी सिंह जी हूरदास ता कह रे, हजारों मण जकने धोन जीमा दियो, हजारों मण होनो धोन दे दियो, उवे धणी ने दो आंख्या लगावते की टेम नी लागे। और थू बेटे रा बाप माळा फेर, हाँ, भक्ति कर। आ जो के थू तीजी बात करे क्यों? हाँ, थे तो लफड़ो लंबो टोरियो ही क्यों है? माने तो आंख्या री जरूरत है। थू भले 6 महीना ऊबसड़ करेड़ो ऊबो रे, हूँ थारा पग छोड़ूं कोनी। छोड़ूं नहीं। तो आगे काई बात बणे, काई कवि लिखे, 2 मिनट चाय पी लो आप। हाँ। और भले कोई कथा होनी हुवे, भजन होना हुवे तो मने कह दीजो।